अरे जल्दी जल्दी परीक्षी जी मामी जी तो रौरा खाली लेट कोली रही ना हाथ के सिंदूरवा ले ले हम बाड़ी खाड़ हो खोला बबुआ पलकी के वड़ी खोलाई मंगिया बहोर बहो खोला बबुआ पलकी के वड़िया मंगिया बहोर कैसे में खोलिया पलकी के वड़िया हो मोरा जांगे ओला रल बाड़ी सासू जी के दियावा हो मोरा जान ओला रल बाड़ी सासू जी के दियावा रख दा कन्हे के परीछली अच्छा हो अबे माई भूख लागल बा जल्दी कर भूख लागल त हम का करी नींद लागल त कर गइली सा चल गाई जी की तो लाले वाले लुढ़ावा ले ले अम्मा बाड़ी खाड़ हो खोला बबुआ पलकी के वड़िया परछिली ला परछ कनेवा आई दिने ने ये भाभी नींद लागल तो जल्दी करो पुड़िया भाभी पकवहु ना पवली हो तबले मनी स दुल्हन ले ले आइले हो तबले मनी स दुल्हन ले आइले हो तबले हम भागियो जी में ही जे सब चुप रहा बे अब कहां भगवा लागल हो अब भूख लागल पेट दुखा दे देखो दड़ी ए मम्मी जी अब कहां भ गए अब त जेल में बन्हा गइलन हां चल दौड़ी ए हाय ना परछी हमने अब छोड़ लड़की अड़ी के परीक्षण मम्मी जी रोरो दिमाग हो कहां रहेला बुझैबे ना करेला रुक रे ये बस सुतम आराम से हां चल पहले दौड़ा में टेक हड़ा बड़े कन्या चले हरा जत्ता के जामल हड़ा बड़े कन्या चले हरा जत्ता के जामल रईस से मोरा बाबू साहेब के जामल रईस से हमर बाबू चले और नेव के चला कन्या नेव के चला जैसे बसवा नवेला वैसे नेव के चला जैसे बसवा नवेला वैसे नेव के घूमत रहू पापा गली ससुर गली आइलू निहुर चला कन्या का चोरा लइलू निहुर चला कन्या घूमत रहू भैया गोदी सैया गोदी आइलू निहुर चला कन्या का चोरा लइलू निहुर चला कन्या कितना टाइम लगी उसमें अरे चुप रे नेव के चला ए कन्या नेव के चला जैसे बसवा नवेला वैसे नेव के चला कैसे नहीं सासू कैसे नहीं अब नैहर के घूमल का दैया नहीं खेना अब नैहर के घूमल का दैया नहीं खेना अब चला कन्या अब ऐसे ही उतरा चला चला बाबू कन्या धीरे धीरे देख चला बाबू के घर ना ह ससुरा घर आ गेलू हां हां सब सिखा दे अरे चुप रहो रे सिखाई ना रे नैने बने दिया तो तक रहुए सिखाइम का है बाबूआ जी रात में सिखाइए बैठिए तो पैसा नानु दादा बाप रे बाप दुल्हन के एक्टिंग क के नु सोच में हमरा लगे त कम दुल्हने बन गइल बनी ताकि जोना काम खातिर यही बनी घर में न है एगनी के का जानता है कितना सब लोग खुश बट हुए हैं कि हां नया नया हमर लड़का के शादी बियाह हो गइल छोटी बुच्ची पुड़िया जल्दी जल्दी खानी जी अच्छा रुका जी जाता नहीं लेके अब कोनिया देखे के झापी देखे के बुलाता दे आई भगवान जी अब कौन सी रिवाज जे करे के पड़ी अब से तो ये सब करत करत हम थकिए गइल बानी पर हां कुछ पावे खातिर कुछ खोए के पड़ेला ना
तनिका से पहले बात कर लेबे कि आगे के प्लान अब कैसे चली। यहाँ तक तो घर में पहुँचिए कोई नहीं। देख मतलब सन। हेलो हेलो हाँ अरे तुम्हारी फोन के कबे ले इंतजार करत बानी का बोल घर में अरे वो का करी आई जो ना लड़का से हमारे शादी हो गल बा, वो हमरा से दूर जाते ना रोल हटे। अरे वो ई पढ़ा के कोसाऊ दूर भेजो। हाँ हाँ विदा तो कहिए देनी। तू तो वही जानू खूब खुशी में हो खबर ये घर में हमरा बुझाते नहीं केनो हमरा बहुत डर भी लागत बटवे। अरे तू छोड़ ई बताओ घर में माल कितना बा? माल तो अतना बाटे नु हैं गहना तो एक बेग बटिए हमरा समझ में नहीं कि कैसे ओकरा के निकालम। हां अब आगे बतावा का करे के बाटे। अरे तू कौन कही कि नया बड़ू की आगे क्या करे के जोन पुड़िया देले भाई डालो पुड़ी के ढोल के पियावो। अब परचन तर एजा तनी तनी सब तेजे बाड़ी सन का करी। सारा ले तेज की बा। हाँ ये तो बात तू सही कहत बाड़ा। चाहे कतना बड़ा खतरा काहे ना होखो बाकी हम एथी कोइए ले बिला। मम्मी जी कोनिया के पूछ ली कुछ खाई पी ना नु। अच्छा बड़ा खतरी है। तलिए में हो जी नु पूछी जी हो भौजी बियाह शादी के घर बैठे नेनु आमा कहाँ रख ले लौका चिनिया सोचने के नेनु आई में काट के डाल देती तो सबरा हो जाए। अन्ना छोड़ दी दाल वाला सब्जी बना जी लौका के संगे ठीक नु तो लहसुन उसना छील छाल दी पीसे खातिर दलिया में डाले छील के खातिर मसाला वसाला पीस दे। ए रुचि कहनी कि हाथ नाल पूरी बना देले बनी और बनाए के पड़ी। होता ना हो गल तो आपका मत बनावा हो। हां वैसे भी हमने के गोतिया ने ढेर बानाटे दो चार गो घरवे नु बाटे रह द मत बनावा। लेकिन कुछ कहे पूछी कोने के रूप देखला पे नु बुझा त कीनर के पोरी उतरल बिया। भौजी कितना हां से बोले में ठीक लागत आनी हो। हम गई नहीं आना तो पलंग पे हमरा के बैठे नहीं बैठी हम पूछी जूड़ा खोललु है ओकर अभी खोले नहीं कि खोले के बाद देखियो एगो जूड़े में नेग बान्हल रहता 5,000 6,000 गोड़ी अपन नैहरवा नु अपना भौजी के जूड़ा खोलनी नु जान जे 1,051 रुपया रहे ओही में। अभी तो भैया से तो मांगाई के बाद घर छेकाई कले हमरा के कान में के बनवा के दे। एक कनेवा काजी मम्मी जी अरे सब कर लेलु सन काम कुल हां कहनी नो के टोला में सबके बोलाहटा दे देले बनी। आ कहनी कि बरे नीमन दिन चौठरिया ही बेरा छोड़ा ना दी तो वही ना बोलाहटावा देवे कोई रही के खीर पूरी खाए खाती। आ देखी कने देखे के सब के उके कहम लेकिन बिजनन लोग के मत कहम जाने कि ना ओकर हाले के पतो उतर हमनी के कहले है इंदर चाची के ना उनका घर कहने कोने जी अरे तो गोई दिया त ना रहे बेचारी घर से हमरा के हाथ धके लिया चल दादी माई बन रहेली सन। ए हमर जिरौरा बुढ़ाइनी अब रहे के बा हमरे हम दादी में ना बनी। अच्छा सुन ना कहनी नो के कनेवा के उठ गइल बिया नो निहावा के पूजा जो कर लेला नहावा ले ले है। आ तनी सिखा दिया सभी नया न और भी आ त बताओ ओकर के ना रौरा चिंता जिन करी हम ओकर गोतनी बानी सिखा दे मम्मी जी। हां हो त हाथ ना गाल में हो जाइनु देखी ठीक त बाटे कितना ले लुआ कब पौआ 1 किलो है 1 किलो त ठीक त बा 1 किलो में तो होइए जाई। हां ठीक बाटे गाढ़ा मत बनैया संदाल तोरी गाढ़ा बनावे से घोटाला ना रौरे ना ना तो फुआ जी मार हाथ ना तना बना देत रही औला के देखली आ मैं कादना बियाह में काल तो बर परिच के चल गुली तो बहुत अच्छा भई नौटंकी करत रही आ होता ना दालो फेकाई और बियाह नातिन पानी पिया देले बड़ी सही आवेली नु त नाकिन पियावेली एगो बात जान ल लो मम्मी जी। हां भौजी अरे आ कन्या अब कन्या नो है कि रोरा सब खाती हम शरबत लेके आइल बानी। शरबत अरे भौजी का जरूरत है अभी तो तोहरे के खीर पूरी टंगावे के बाटे। अरे ना दीदी वो का हट ना है कि रोरा सब थक गई लोग हम जानो है यही सब लेके आई नहीं है। अब मम्मी जी जानता नहीं हमने के के रीति रिवाज हट हुए हैं कि नया नया कोनिए जो सुनो है तो शरबत सब के पिया गेला पूरा परिवार के ताले रीति रिवाज हां रीति रिवाज ना चलेला एक कोने ई सब मम्मी जी जानता नहीं है वैसे ही हमर सहेली के शादी होकर है ना अपना ससुरा गइल न ऐसा कोई के शरबत पियावे तो सब कोई माना कर देला साई कि जे रीति रिवाज ना हटवे जानता तनी मम्मी जी ओकर ससुराल के लोग पूरा के पूरा खत्म हो गइल जन्नी आई हो माई आई हो ये काले जल्दी खोरा बाल बच्चा वाला आदमी जल्दी खोरा पर हो जैसन बाल बच्चा ना याद पार के हमर माई नहीं तो 4-5 बार फोन कर दिलस कि शरबत ले जाके पहले पी ले याद ओकर बाद बैठी हो तब भौजी हम पहले पी ले हे बुच्चे पी ले रे बुच्चे के मेरे बियाह भइल बाटे कुछ हो जइतो जान तोड़ू पहले पी बुच्चिया पी जल्दी तू पी ला कने हां ये दादा हमरा कोने तो हमर दूगो बाल बच्चा टूर हो जियसन हो दादा हे भगवान रोज पूजा अरे चुप रे शुभ शुभ बोल अब दे मम्मी जी तन सॉरी माई पी ले ही हक से लागल रे पी लसन का भेलो शरबत नु हो जहर पड़ई मीठ बा ठीक बा
नींबू ना डालू का हे ई का बा हे पी लेम हेकरा में ना सबसे ज्यादा रौरे पी अरे हेकरा में पी ले हां अब पी ना ले अदी दा है में करे दा हाय दादा ठीक लागता सर मन ठंडा हो पी पूरा पी जाए पूरा पी जाए हां तली से कम कर देना कने बा पी ना ली मोए पागल तोनी के तहत भाई के परिवार के ई बात बटुए हाय कने कितना तार कर सकता नहीं कुछ विचार बाटे हमनी के बारे में सोचल ना तो दूसर कोई सोचित ऐसे भी देवर के हमारे से शादी भइल बाटे घर के हैं और पियल जा अरे हो कने बा हमर माथवा भारी होखला होता रे ए मम्मी ए कने बा अरे चक्कर लगा होता रे कने बा दीदी ए दीदी ए कने बा मम्मी जी चलो काम तमाम हो गई बड़ा होता है हमारे के एथी बनावे खातिर अब तो जन चाहत रही सब तो होइए गई वैसे बबे केहू घर में नहीं केहू जे है जिंदा ई लोग के तो कामे तमाम हो गइल अबे घर में केहू नहीं खे जे होश में बाटे अगर कोई बाटे न तो उहे बाटे बन काटावा जोना से हमार बियाहे होखल बटुए वो कजन कब वैसे वो घर में बटुए है अब ले जाकर बहुत प्यार से न उनका के दे हम जाना तनी इतना आसानी से तो पी ही नहीं कहीं ओकर बोलिए से लागत बटुए हर चीज में जीत कैले रहत बटुए एक तो कभी से हमरा भी से हटत ना रह बटुए नीमन से ले जाएगा तो झूठ बात से का परा रह जाए ऐसे ही जा बड़ा खुश रही हो जाए कहाँ रह गइल कबे से एकदम फोन क के अभी तक ना आई धारा मत जाए बेरा अभी तक ना अरे चुप रहा होता नहीं जल्दी आओ ना तो धारा जल जाई अरे हाँ वो रुको बाप रे पकड़ो पहले बहुत जा रहा है ये गांव के लोग बड़ा खतरनाक हो ड्राइवर गलतियों से हमरा के देख ली लू अरे हम तो अबले बगल में रही काहे टेंशन ले ले बड़ी हाँ हाँ तो? जहाँ फसल रही अच्छा अच्छा ठीक है माल लुटा गई हाँ पूरा पैक बटी है एकरा में का हो इतना बाटे नो हाँ। कि जिंदगी भर ऐसे ले रह सकता नहीं जा अरे हमार सोना तेरो अभी तो हम हमरा कमाई की जरूरत नहीं थे अब चलो जल्दी अरे चलो तनी आओ सन मत और बाटे पकड़ा आइला के नहीं पकड़ाई कैसे